presented by KJ Bhojpuri. जटाकटाह संभ्रमं भ्रमं निरीं पनीर बाबा। ए बाबा। बोलो बच्ची। पाए लगी बाबा। ओह खुश रहो खुश रहो। अरे बाबा बड़ा परेशानी में बानी। बोलो क्या परेशानी है? नैहर में रहनी तो प्यारे रही कोइले हो बड़ी रे याद पोरता। अच्छा बच्ची लव का मैटर है। अरे हाँ बाबा। अरे नैहर में रहनी तो प्यारे रही कोइले हो बड़ी रे याद पोरता। खुल के आओ। हो गईले शादी तो जन गइल भतर खाली हमरे को शक करता। कुछ ऐसा करिए बाबा कि हमके धरे लागी हो। लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। बूझी लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। कुमार कोडी स्टूडियो बच्ची रात में कहीं जाता नहीं ना है वो? का कहीं बाबा हम तो इनका से पूरा परेशान हो गए बने। अब रोवे कुछ करे खाली दोनों टाइम ऊ तो लड़ता हो नहीं चुम्मा चटी को वो करता हो। तोनी साथे वेट होई हो तो सब ठीक हो जाए। तहाँ पे जाके सेट होई हो। खाली दोनों टाइम ऊ तो लड़ता हो नहीं चुम्मा चटी को वो करता हो। सुनी ऐसा घुमाई न मोती की खूबे हो रे लगी हो। लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। बूझी लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। ए बाबा दिन में एक बार तो रात में कई बार। क्या मतलब? अरे अच्छा छीटे का बाबा। ओ एसपी संदीप से तोड़ ले बुना तानु हो बड़ी ओबे तो हमके बुझातानु हो। एसपी संदीप से तोड़ ले बुना तानु हो बड़ी ओबे तो हमके बुझातानु हो। ओहे राइटर हरे रब का तू दुखवा तोरे लगी हो। लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। बूझी लावण्य छत देह पड़े लागी हो। बूझी हो कि ओकर मन करे लागी हो। Presented by KJ Bhojpuri. लावण्य छत देह